बियहल बाटू की कुंवार है अवसानी मैया। बियहल बाटू की कुंवार है अवसानी मैया। सीता के रूप धैलो राम जी के नारी बनलो। सीता के रूप धैलो राम जी के नारी बनलू। रावण के दिहलू मरवाई है अवसानी मैया। रावण के दिहलू मरवाई है अवसानी मैया। बियहल बाटू की कुंवार है अवसानी मैया। राधा के रूप धैलू कृष्ण जी के नारी बनलू। राधा के रूप धैलू कृष्ण जी के नारी बनलू। कंस के दिहलू मरवाई हे अवसानी मैया। बियहल बाटू की कुंवार है अवसानी मैया। लक्ष्मी के रूप धैलो विष्णु जी के नारी बनलू। लक्ष्मी के रूप धैलो विष्णु जी के नारी बनलू। भस्मासुर के दिहलू मरवाई हे अवसानी मैया। भस्मासुर के दिहलू मरवाई हे अवसानी मैया। बियहल बाटू की कुंवार है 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 अवसानी मैया। सीता के रूप धैलो राम जी के नारी बनलू। सीता के रूप धैलो राम जी के नारी बनलू। रावण के दिहलू मरवाई है अवसानी मैया। रावण के दिहलू मरवाई है अवसानी मैया। बियहल बाटू की कुंवार है अवसानी मैया। राधा के रूप धैलू कृष्ण जी के नारी बनलू। राधा के रूप धैलू कृष्ण जी के नारी बनलू। कंस के दिहलू मरवाई हे अवसानी मैया।